प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। तो दीदी चर्चा कर रहे हैं गुरु के, और बढ़िया से सुनिएगा दीदी, दिल लगा के। ये चर्चे में पुण्य है और चर्चे में दया है दीदी। ये भजन तो आम का चटनी है। जैसे आम के चटनी हमने कैसे बोजा में बोध दू, मसाला दे के तो खाऊँ तो कम कि एक और आओ ज़्यादा बेसी खा लूँ चटनिया से, तो वो चटनी है दीदी। मेन चर्चा गुरु का है। तो चर्चा सुनना है दीदी दिल लगा के गुरु के दरबार में। और बहुत सुंदर एगो चर्चा लेके अलियो है दीदी, और खूब अच्छा से सुनी है। तो का कहना है दीदी कि एगो गुरु बहन हलखिन, गुरु बहन हलखिन तो इतना विधिमान, इतना विधिमान, इतना विधिमान हलखिन कि कुछ कहें के ना। अब बहुत लूर जाना हलखिन, बाकी अपन लूर दीदी किसी के बतावा ना हलखिन कि अपन लूर दीदी कोई के बतावा ना हलखिन। काहे न बतावा हलखिन कि हमरो से उ लुरगर हो जाते। जब उ लुरगर होता के तब बिहान हमरा न पूछत। ई के चलते दीदी किसी का लूर अपन नहीं बताते थे। तो चर्चा सुनिए दीदी दिल लगा के, बढ़िया सुनिए, देखिए कैसा है जे। तो दीदी अपना लूर किसी के नहीं बताए। अब वो दीदी मर गई हैं। तो दीदी मर गई हैं तो कौची में पैदा ले लिए हैं? आम का पेड़ में, पौधा में ले लिए जलम। अब जब वो पेड़ में फर लगे तो ओकरा में कीड़ा हदर हदर पिल्लू आमवा में दीदी ले लेके प्रवेश जलम का होले आम के पेड़ में। तो फर तो बहुत सुंदर लगले, बाकी ओकरा कोई न खा हले। ओकरा में हदर हदर पिल्लू, कवर कवर पिल्लू। एगो आम हमरो गांव में हलो तो ओकरा डमकले में सब कोई खा हलो, आ जब पक जा हलो ना माँ तो ओकरा में कवर कवर पिल्लू। हकीकत बात कह रही है। हाँ हो न जाए तो दीदी मर गए और फल में जलम दीदी ले लिए। अब एक बेचारी गुरु बहन कौची हलखिन कि रोज गुरु के चर्चा करा हलखिन, माने महीना में 5 बार वो चर्चा करा हलखिन। वो गुरु के खाली चर्चा करा हलखिन आ गुरु सिवा कोई के वो मानवे न करा हलखिन। और ओकर बेटा दीदी रहे बाहर में, ओकर बेटा रहे बाहर में दीदी। तो बाहर में रहे तो पैसा बेटवा बैठावे बाहर से, तो रोज चर्चे में पैसवा खर्चा कर देवे, डेली वो चर्चे में खर्चा कर देवे। तसा कमरा जरा घुमा के लिया जरी। तो बेटा फोन कैलक दीदी, बेटा फोन कैलक बाहर से कि ए मम्मी जे पैसा कौड़ी पेठैलिए है ना तनसा घर दुआर जरी बना दिए जरी बढ़िया से मम्मी। कहला कि बेटा जे घर दुआर कौची बनाइयो बेटा, जे सब पैसा तो गुरुजी में लगा दहियो। कहलक कि जितना तू पैसा तू भेजले बेटा कमा के, जे सब पैसा हम गुरुजी में लगा दिलियो, हमरा 1 रुपया न बचाओ बेटा कि घर दुआर तो हम बना सकली है। अब महीना में दीदी 5 गो लगा चर्चा कराइत है, 4 गो चर्चा कराइत है, तब 500-500 खर्चा करता है कम्पाई में 500-500, तो कितना खर्चा होती दीदी? तो कहा है कि चर्चा में खर्चा ना होवा है, तो चर्चे में सब खर्चा होवा है, चर्चा में सब खर्चा होवा है। अब बेटवा आये बाहर से तो कहा कि ना कि तोर गुरुजी कैसा राखू कि तू 100 रुपया गुरुजी में लगा दिले, तू गुरुजी के देखले हैं कैसन गुरुजी आकन जे? तो कि ना बेटा ना देखली है। तो कि तो ना देखले तो ऐसी कैसे गुरुजी में तू पैसा लगा दिले कि हम गुरुजी के रोज चर्चा करावे, तोरा गुरुजी भेंट होबे ना कलखुन, दर्शन देबे ना कलखुन, तो तू कहला मर रहे गुरुजी में बताई तो। तो कि ये बेटा दर्शन देथन चाहे ना देथन, बाकी हमारा गुरु पर पूरा विश्वास है कि हमरा गुरुजी दर्शन जरूर एक दिन देतन। तो कहला कि ला एगो डंडा, एगो डंडा दे, आ हम जाए गुरुजी के खोजे। तो गुरुजी जहाँ मिलतू ना, आ बेगर गुरुजी के मारले आज न रहबो आज। तो कैसन तोर गुरुजी है कि तू रोज तू पैसे खर्चा कर रहे हैं भाई, हम जितना कमले 100 रुपया तू बर्बाद कर देले गुरुजी में। आप दीदी गुरुजी के खोजे ला निकल गेलै तो खोजते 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 बेचारा दम बेथक होइले, पसेने पसेने होइले। तो गुरुजी मिले के चीज हखिन दीदी आय। तो बेचारा परेशान परेशान हो गया गुरुजी के खोजते खोजते। अब भोलेनाथ कहते हखन कि अब एकरा हम दर्शन ना देही तो ई तो बेगर खोजले ही रहबे न करतक, ई कहाँ तक ला जात जे कोई ठीक ना है। अब भोलेनाथ का कहलन, ममता उनका दौड़लक तब भोलेनाथ दर्शन कर देलन, दर्शन हो गलक बेचारा के। तो कहलन कि ए बेटा तू कहाँ जा रहे हैं? तो ये बाबा हम तो जैते ही भोलेनाथ के खोजे, जे हमर मैया जितना रुपया कमैली ना है बाबा, जे हमर मैया सब भोले में लगा देलक है। जा जहाँ गुरुजी मिलती ना बेगर उनका मार ले हमें न रहबे। देखा ये तो बता बेटा कि यदि जो गुरुजी तोरा जे मिल जाथिन तो ये जैसे तू चल जेमी लौट के, आ गुरुजी उतना दे देथुन तो छोड़ देबी ना, ना मारबी गुरुजी के। तो कि बाबा के बात जब गुरुजी मिल जैथिन हमरा दे देथिन तो हम काहे ला मारे जीबी, हम ना मारबे बाबा। ये भोलेनाथ अपना रूप में आ गए और बेचारा के दर्शन भोलेनाथ दे दिए। तो भोलेनाथ कहें कि तुम खोजो आज तुम कौची खोजता है। कहलें कि ए बाबा हम तोरा से कुछ न मांगही, तोरा से हम कुछ न मांगही भोलेनाथ, जे हमर मैया कमैलक है ना वही रुपया हमरा दे द, आओ तोरा से हम कुछ न मांगही भोलेनाथ। तो गुरु जी कहलन कि ओ मस्त हो, उ जितना जे कमैलक हल ना जे उतना भोलेनाथ ओकरा दे देलन। अब रास्ता में मिललक कौन कि जे फलवा में कीड़वा लगले, जे लुड़िया पर न बतावा हलै। तो वो तो रास्ता में मिललक हल ओकरा, तो ओहू एक दिन पूछलक हल कि ए बेटा गुरु से जाहे दर्शन करे ना तो हमरो बारे में जरी पूछले आई है कि हमरा में कीड़ा कैसे लग जा है। तो कहलक भोलेनाथ से कि ए बाबा तू तो भोलेनाथ है, तू तो दुनिया के देखने वाला है, तीन लोग के तू तो मालिक है भोलेनाथ। तो वो बेचारी एक ठो हमरा मिलले है रास्ता में, तो कह गई कि हम इतना सुंदर फल लगे ही बाकी हमरा तो कोई ना खा है। ये तो सब भोलेनाथ जैसा पूछले ही मिलथुन त ये तो बताहूँ बाबा कि ओकरा में कीड़ा कैसे लगले। कहला कि ओकरा इतना लूर हलै, इतना लूर हलै, इतना विधिमान हलै ना कि अपन लूर खर्चा न कर हलै। काहे से कि हमरा से ज़्यादा लूरगर होत तो ओकरे सब कोई पूछत, हमरा तो कोई पूछबे न करत। ओही से ओकरा में कीड़ा लग गेले है। तो मिललक, कहलक कि ए बेटा गुरुजी मिललखुन हाल? तऽ कि हाँ मामा जे मिललन हल। तऽ कि हमरा बारे में पूछलियै भोलेनाथ से? तऽ पूछलियो हल। तऽ कि पूछलू तऽ कौची बोलको बेटा? तऽ कि बोलको यही कहलखुन कि तू का तो बड़ी बुद्धिमान हलू, बड़ी लूरगर तू हलू, बाकी अपन लूर कोई के ना बतावा हलू, ओही से तोरा में कीड़ा लग गेलो। तो दीदी अपना जितना लूर रहे कोई दीदी पूछे तो वो दीदी के बता देना चाहिए। कोई ऐसा दीदी पूछबे करा कि दीदी कमाई कैसे होती, दीदी हम ना जाने हैं तो बताना ना चाहिए दीदी। यही तो कर्म है, यही तो धर्म है दीदी। बताना सबसे कर्म है, लूर बताना सबसे धर्म है, एकरा से बढ़ के कोई चीज़ ना है। तो कहला कि ये बेटा अब कहाँ जाइए तोर लूर देवे, केकरा खोजे जाइए लूर देवे लागी? जितलावे ना जितना लूरिया हो ना बेटा जे तोरे हम पूरा दे दे। आप बेचारा तो बुद्धिमान हो गए दीदी, विद्वान हो ना गेलै, आधा लूर ओकरा सब दे देलकै तो लूरगर होली ना। आ भगवान देलखिन जे अलगे, आ गुरु भेंट होलखिन जे अलगे। दो तीन चीज तो उनकरा मिल गेलखिन। आब गेलै घर तो कहलक कि बेटा गुरुजी मिललखुन ने बेटा, ताकि मैया के बाद का तो गुरुजी ना मिलथिन। गुरुजी के खोज लेली कि गुरुजी देखी ने एक बोरा देलखिन हीरा मोती आ सोना आ चानी देलखिन है, सोना आ चानी देलखिन है, हीरा आ मोती देलखिन है। आ हम तो इतना विधिमान हो गेलियौ ना कि कुछ कहीं के ना। हमरा तो गुरुजी प्रवेश कर गेलखुन आ गुरुजी हमरा दर्शन दे देलखुन। गुरुजी को तो भर मतलब देख लियो। तो मैया कहते हैं कि आ भोले बाबा, तोरा आज से ना हम पूजा करते ही, तोरा आज से हम भोग तोरा से न लगैते ही, बाकी हमरा आ तकला दर्शन ना देला भोलेनाथ, आ हमर बेटा के कैसे तू दर्शन दे देला। तो दीदी भोलेनाथ दर्शन होते हैं सच्चाई में, सच्चाई में दर्शन होते हैं। वो कचरा जो भरा रहा है ना, जेकरा में गुरुजी प्रवेश न कर रहा थी। कहावत में है ना दीदी कि ऊपरे सामुन से नेहाला दिल में कचरा भरल बा, ऊपरे सामुन से नेहाला दिल में कचरा भरल बा, कचरा धोबी खातिर शिव गुरु के चर्चा चलल बा, कचरा धोबे खातिर शिव गुरु के चर्चा चलल बा, त ऊपरे सामुन से नेहाला दिल में कचरा भरल बा, ऊपरे सामुन से नेहाला दिल में कचरा भरल बा। तो दीदी जब तक कचरा के नहीं निकालिएगा दीदी, जब तक गुरु जी दर्शन नहीं होंगे। कितनो ताली लगैते रहिए, कितनो ढोलक बजैते रहिए आ कितनो झाल बजैते रहिए, जब तक कचरा के दीदी धो के नहीं भीगिएगा, निर्मल काया नहीं करिएगा, तो भोलेनाथ दर्शन नहीं होंगे। तो प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय, सच्चा दरबार की जय।